सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन खबर आ रहा बा पहिल का खबर रउआ लोग के बीच छपरा जिला भोजपुरी के माध्यम से बहुत बड़ खबर रउआ लोग के बीच हम लेके आइल बन। जी हाँ, दिनेश लाल यादव निरहुआ के एगो फिल्म के बारे में रउआ लोग के बता दी कि जब निरहुआ हिंदुस्तानी 2 मार्केट में इतना बम्पर धमाका कर देले बा, इतना बम्पर ओपनिंग दे देले बाटे, बहुत बढ़िया रिकॉर्ड खड़ा कर देले बाटे, तो सारा प्रोड्यूसर डायरेक्टर लोग के दिनेश लाल यादव निरहुआ पर विश्वास बढ़ गई बाटे। और यही कड़ी में उनकर एगो पहला फिल्म जौन एकरा बाद वाला जौन फिल्म आवे वाला बा ओकरा बारे में हम रउआ लोग के बता दी। रउआ लोग बेचैनी से ये चीज़ के सुने खातिर जरूर व्याकुल होके कि आखिर कौन हो गिल का फिल्म जौन के रिलीज बहुत जल्द होके जा रहा बा। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि बीते दिन हम एगो फर्स्ट लुक रिलीज कैले रहनी सन छपरा जिला भोजपुरी के माध्यम से, वो जिगर फिल्म के। जी हाँ, जिगर फिल्म के फर्स्ट लुक रउआ लोग के बीच रिलीज भई रहे बीते दिन, लेकिन आज ओकर हम रिलीज डेट के बारे में बता देबे तनी कि कहिया उ फिल्म रिलीज होके जा रहा बा, कहिया से रउआ लोग के प्रिय छवि गृह सिनेमा घर में मनोरंजन घर में रउआ लोग के बीच देखे के मिली। तो रउआ लोग अंतिम तक हमार न्यूज सुनी, हम बतावल तनी कि कहिया उ फिल्म रिलीज होके जा रहा बा। जी हाँ, वो फिल्म के रिलीज डेट बाटे 13 जून। जी हाँ, 13 जून यानी अभी मई चलता, यानी एक महीना लमसम बाटे वो फिल्म रिलीज होके में, ताकि पहले अभी निरहुआ हिंदुस्तानी 2 जब तक ले पूरा बढ़िया से मार्केट में घूम नहीं जाए तब तक ले वो फिल्म रिलीज ना कर जाए। ऐसे एक महीना के टाइम लेहल गई बाटे, यानी 13 जून के वो फिल्म रउआ लोग के बीच आ जाई। और रउआ लोग फिल्म देखे में जौना फिल्म के नाम हटे जिगर, जौना के बहुत ही बढ़िया तरह से क्रिएट कर गई बटे। जी हाँ, छपरा जिला भोजपुरी पर ऐसे ही अपडेट हमनी के देते रहम सन। बस अभी तक रउआ लोग सब्सक्राइब नहीं कइले तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी। भोजपुरी के सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन